बीते 13 अगस्त से जे धरना में बैठल टोडरमल खालको नागराकाटा चाय बागान में जे यहाँ बैठल आहे वो धरना में और उकर लेकिन बहुत सारा संगठन भी मदद करे के लिए जे दोबारा पहुँच चुके। आज हमारे के बीच में देखल जाते जे चाय बागान जे नागराकाटा चाय बागान में आज उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर जितना सदस्य मना है वो मने यहाँ उपस्थित हो जा हैं और यहाँ से वो मने रैली करते हुए यहाँ जाए वाला है उस जगह में नागराकाटा बागान के फैक्ट्री के सामने जहाँ आज टोडरमल खालको धरना में बैठे उस जगह में जाए के यहाँ रैली के माध्यम से वहाँ जाए के उमन से बात करे के हैं, साथ ही साथ मैनेजमेंट से बात करे के हैं। साथ ही आज यहाँ बहुत सारा संगठन के आदमी मन भी पहुँचे के हैं, जानकारी मिले। लड़ेंगे, टोडरमल खालको जी को इंसाफ देना होगा, देना होगा, देना होगा। अरे टोडरमल खालको जी को इंसाफ देना होगा, देना होगा, देना होगा। और गुलामी नहीं सहेंगे, अरे और गुलामी नहीं सहेंगे, का इंसाफ लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे। अरे और गुलामी नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। अरे और गुलामी नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। अनुसूचित जनजाति के ऊपर अत्याचार बंद करो, बंद करो, बंद करो। अनुसूचित जनजाति के ऊपर अत्याचार बंद करो, बंद करो, बंद करो। अरे और गुलामी नहीं, टोडरमल खालको जी को उनका अधिकार दिला के रहेंगे, दिला के रहेंगे, दिला के रहेंगे। अरे और गुलामी नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। अरे और गुलामी नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। अरे और गुलामी नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। अपना अधिकार नहीं, उनका अधिकार देना होगा, देना होगा, देना होगा। टोडरमल खालको जी को सम्मान देना होगा, देना होगा, देना होगा। टोडरमल खालको जी को उनका सम्मान देना होगा, देना होगा, देना होगा। अरे और गुलामी नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। अरे और गुलामी नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। अरे अपना अधिकार लेके रहे। बंद करो जाति भेद, बंद करो, बंद जाति भेद, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो। एक हो अधिकार लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे। लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे। तो इस समय में हम इनकर बीच में उपस्थित हैं उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर प्रेसिडेंट और साथ ही सदस्य मन भी यहाँ उपस्थित हैं। तो आज हमरे जाने चाहिए जे आज इतना रैली जे होला इस जगह में नागराकाटा बगान में का विषय के लेकर और रैली कर ली। विगत जैसन कि हमें बहुत सारा न्यूज़ चैनल के माध्यम से डुवर्स तक, डुवर्स संवाद, डुवर्स टीवी, सनमार्क से लेकर जितना भी मीडिया वाला मन आहिन से मन के माध्यम से हम इनके जाने के मिलक कि टोडरमल खालको जेके 8 महीना से काम से बैठल देवल जाहे, उके जून महीना से काम से डिसमिस कर देवल गलक और साथ ही उके नोटिस थमा देवल गलक कि तोके ई घर के छोड़े के पड़ी। तो ई जे कंडीशन आहे, ई जे ऐसे टाइप के कंडीशन उभर के आवत है हम इनके चा बागान इलाका में, ई तो 21वीं सदी है के काले परसों हम इन देश का 75वां स्वाधीनता दिवस मना ली, हम इनके देश आज़ाद होइए, लेकिन का चाय मजदूर सच में आज़ाद आए? एखन तक ले भी चाय मजदूर आज़ाद नहीं होइए। काले कि हमारे जगह जमीन का अधिकार नहीं के। आज जगह टोडरमल दा जगह जमीन का अधिकार रहता होले वो यहाँ बैठे नहीं पड़ता, काले को तो खुद एगो इंडिपेंडेंट रहता, लेकिन वो 202 रुपया कर हाजिरी कर लागिन और अपन काम अपन घर के बचाए कर लागिन वो आज यहाँ बैठे पड़त है। तो आज जगह टोडरमल दा यहाँ बैठलक, अगर इकर समर्थन हमें नहीं करब, जितना तरह डुवर्स के जितना भी भारत का संगठन मना है, अगर से मन अगर टोडरमल दा के अगर समर्थन नहीं कर पाए होले इसने टोडरमल दा जैसे आदमी लाखों लाख चाय बागान में निकल पाए, जे मन के घर से बेदखल करल जाए, उनके के काम से निकल जाए अपन व्यक्तिगत दुश्मनी के लगी। मैं फिर से बताए दे के लिए चाहना जे आज यहाँ कोनो नेता या कोनो मंत्री देखे के नहीं मिला था, लेकिन इस समय में जे बगान क्षेत्र के जो युवा मन यहाँ देखे के लिए मिलत है, युवा मन आए, साथ ही साथ हम के बीच में और भी संगठन जो है उलगुलान भारत हम के बीच में आए, हम उनकर द्वारा भी जाने चाह चाहो। और रोरे भी यहाँ आज उपस्थित है उलगुलान भारत कर जितना सदस्य मन आए उमन भी आए, तो रोरे कर का समर्थन है का जी यहाँ? आज हमने उलगुलान भारत आदिवासी एकता मंच के द्वारा हमने चाय श्रमिक संगठन के समर्थन करे का है। काले कि मेन मुद्दा है कि यहाँ जे टोडरमल खालको के जे बीते जून महीना से बैठल जाए, यदि आज टोडरमल खालको के नागरकाटा बगान में बैठल जाए तो सिर्फ इटो ई बगान के समस्या नहीं लगे। आज यदि हमने एकर संगे आज यदि हमने खड़ा नहीं होती और आगामी दिन में हमने दूसरा बगान में भी समस्या के देखे के लिए मिली। और आज यदि हमने इस चीज़ में यदि खड़ा नहीं होती तो आज का आगामी वाला दिन में का करबन, मैनेजमेंट हमने के सौदा पाई जाबन और का करबन। इसी प्रकार हमने के जितना भी चाय बगान में काम करे आला आदमी मन के अपने तरीका से उमन के इस्तेमाल करबन, अपने तरीके से जब चाहे तब घर से निकला देबन, जब चाहे तब बगान से निकला देबन। ई सिस्टम हमने नहीं चाहिला। से ले आज हमने टोडरमाल के सपोर्ट में यहाँ खड़ा है और साथ में साथ हमने के जो चाह श्रमिक संगठन है उड़ो एकर अगुवाई करत है, ओकर साथ में हमने समर्थन है। हमरे देखते जे आज यहाँ डुवर्स युवा संगठन कर युवा मन भी आज उपस्थित आए और हमरे जाने के चाहिए जे आज युवा मन के भी यहाँ उठ के काले आवे पड़लक। आइज जितना भी जे युवा मन जे टी गार्डन से जे आई सब बगान टी गार्डन का छो बने जे बगान में काम करे उकरे छो मनाई। तो आइज हम इनकर जे टोडरमल खाको जे काका से जे अत्याचार अन्याय होत है, आइज जो अपन हक कर लेकिन वो आगे आके बैठे जे कि जमीन कर अधिकार नहीं होए कर कारण से। तो हमिन चाहिए कि जितना भी जे युवा युवती मन जे मन आए डुवर्स से तराई में से मन एक होई के ई काका कर लेकिन हमिन के आंदोलन करे के चाहिए और इकर हक के दिलाए के चाहिए। आज देखल जाएला जे बगान क्षेत्र में सबसे ज़्यादा ट्रेड यूनियन के ऊपर भरोसा रखल जाएला और ट्रेड यूनियन, हाँ बगान क्षेत्र आके तो ट्रेड यूनियन के ऊपर ही सब कुछ डिपेंडेंट रहे, लेकिन आज ट्रेड यूनियन कोनो समाधान नहीं कलक से आज युवा मन आज इस जगह में निकल के युवा मन के खुद से आंदोलन करे पड़ते है और यहाँ जाके के उमन के जागरूक होए के खुद से आवाज़ उठाए पड़ते है। मैं रोरे से जाने चाहूँ जे और भी यहाँ युवा मन के जरूरत है शायद, तो उमन के का रोरे एक ठो अपील करे के चाहिए या का संदेश देवे के चाहिए? मैं जितना भी तराया डुवर्स में जितना युवा युवती मन आहन से मन के एक संदेश देवे चाहो कि आज अपन हक कर जगह में जितना भी युवा युवती मन आहन उमन आगे आओ, काली कि आज युवा युवती मन ई चीज़ कर लगिन आवाज़ नहीं उठावे तो आगामी दिन और भी हम इनकर जीवन यापन करे बहुत अंधारा है। काली कि विशेष करके हम टी गार्डन से बिलोंग करेला और 202 रुपया कर चलते हम इनकर माई बाप इतना मन कर काम करे ना, लेकिन आज देखे जाती कि हम इनकर जे खालको काका जे बैठे आज के निजी दुश्मनी के कारण से आज के बैठाल जाए, लेकिन उकर पीछे क्यों भी नहीं आवत है, ना कोनो ट्रेड यूनियन आवत है ना कोनो आवत है, लेकिन आज जो अपन हक कर लेकिन वो आज बैठे काले बैठे कि आज हमिन कि हमिन के उमन इतना अच्छा से पढ़ा लेन लिखा लेन कि कुछ इमन कुछ अच्छा कर पाए, लेकिन आज देख सकते हैं हमिन के काका हमिन यहाँ बैठे, लेकिन हमिन के यहाँ जो युवा युवती मन आहन इमन के सपोर्ट करे के चाहिए, काले कि आज उमन हमिन के पढ़ाई के लिखाई के लागिन इतना कुछ संघर्ष करे ना, बगान में काम करे ना, पानी हो चाहे जितना भी धूप में काम करके आज हमिन के इतना अच्छा अच्छा एजुकेशन देवे ना, लेकिन कहीं ना कहीं देखे जाती कि आज हमिन के युवा युवती मन के इका लेकिन आगे आवे के चाहिए। मैं जितना भी युवा युवती मन आए डुवर्स तराई में से मन के एक संदेश देवे जाओ ना कि आज हमिन संगे आज हमिन करी काका संगे होते खालको काका संगे आगामी दिन और कोनो भी बगान में हो सकेला, तो ऐसा आगामी दिन नहीं हो कर चलते जितना युवती डुवर्स में जितना भी युवा है युवती है उमन के आगे आवे के चाहिए इका लगी। इस समय में देखल जाते जे INTTUC कर अध्यक्ष श्री राजेश लकड़ा जी और नागरकटा ब्लॉक कर जे प्रेसिडेंट हकाई राज संजय कुजूर जी इस समय में उपस्थित हैं और वो भीतर जाए चुका है जे मैनेजमेंट के साथ में प्रबंधक के साथ में बात करके लौटबे और जो भी बात होबे हम जरूर रोरे में सामने रखब जे का बात के लेके इस जे समाधान होला कि नहीं, इस समस्या का समाधान होला कि नहीं, ये बात के रोरे में सामने रखब। टोडरमल खालको नागराकाटा चा बगान का श्रमिक है के और मैं INTTUC के सभापति जिला सभापति के नाते किंतु मैं केकरो साथ भेदभाव नहीं करो ना, हर एक वर्कर के ही हमरे मन अपन परिवार समझिला, हर एक चा बगान के वर्कर ही हमार अपन हक है। से इस हैसियत से मैं आज यहाँ भले वो भाई का यूनियन करल नहीं जाना मगर एक एक श्रमिक कर जाए थे के से श्रमिक है के वह श्रमिक कर अधिकार के हमरे मन जे उकर सस्पेंशन वर्क ऑफ ऑर्डर हो जाए उकर लेके आज हमरे मैनेजर से मिली का, लेकिन तो अनफॉर्चुनेटली मैनेजर आज हमरे से भेंट कर नहीं सकबू कहलक। तो इकर से बुझे सको तो कि मैं ये चा बगान में का मालिक मन का सोचे ना कहीं यहाँ कोनो राज्य सरकार न के बा यहाँ कर डेमोक्रेसी न के बा constituted of government of India के रूल्स के मुताबिक कि इंडस्ट्रियल डिस्प्यूट में स्पष्ट कहल के ट्राइबल्स मन के ऊपर यदि कोई भी मालिक का ना कोई गलत रूप से काम करेला लेकिन तो उकर अलग एक ठो कानून है इंडस्ट्रियल डिस्प्यूट में भी मीन्स आज इसके स्पेसिफिक अलग रूप से के देखे रहे मैनेजमेंट के मालिक के, किंतु इस जगह में ये एक्ट के भी उल्लंघन करे मैनेजमेंट। काले एकर से रिलेट ट्राइबल्स के रिलेटेड संबंधित डिपार्टमेंट BCW है ट्राइबल मिनिस्टर है इस सब का एक ठो इन्फॉर्मेशन दे के रहे के को किंतु इन्फॉर्मेशन नहीं दे। सेकर चलते हमरे मन हमार जिला परिषद के सदस्य भी साथ में आए उमन से हमरे सबको ये ले मिल के आए और समस्त एक लोकल यूनिट ब्लॉक कर शाखा कर हमारे सब कोई आही, ताकि कोई भी मजदूर के साथ में कोई भी वंचना न हो। आज से ले हमरे मन इस जगह में सब कोई हमरे मन एक मानवता के हिसाब से हमरे मन जन उपस्थित हो कि इस समस्या के किस प्रकार से समाधान करल जाए। आइन के जरिए होके आइन से भी लड़ सकब, हमरे बातचीत करे के दुर्भाग्यवश मालिक पक्ष किंतु बैठक ले तैयार नहीं होते और ई मालिक पक्ष यदि इस प्रकार से बैठक नहीं चाहिए तो आगामी दिन में किंतु हमरे में स्वतंत्र है, हम किसी भी प्रकार से आंदोलन करके मजदूर के हक के दिलाए के लगिन हमरे मन सब समय तत्पर आही। टोडरमल खालको का कहना है कि जब तक उनके न्याय नहीं मिले, वो यहाँ धरना में ही बैठल रहे। आज उकर साथ अन्याय हो बोल के तो हमरे में इतना मन सब कोई लीडरशिप मन काले जमा हुई। हमरे तो ओकर न्याय के पक्ष में ही खड़ा हुई, उके न्याय दिलाए के लिए हमरे आई। तो टोडरमल के साथ में पूरा आईएनटीयूसी कर पूरा सी हमार दो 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 ट्रेड यूनियन है, वो सब मिल के हमरे मन इस जगह में हमरे मन उकर साथ में आए। खलको भाई कर लगिन मैं कल भी आए रहो यहाँ। ये बहुत दिन से धरना में बैठे और न्यूज़ कर माध्यम से मैं जान लो और विशेष करके मैं प्रेसिडेंट हुई एखन 2 दिन ही हुई है, लेकिन मोठिन जे तथ्य है, जे सबूत है, जे एकर बारे में जे सस्पेंड करल जा है, लेकिन टोटली इलीगल है। मैं कल भी मैनेजर से मिले के आए रहो, वो अवॉइड करलक, मिले के नहीं चाहलक। आज भी हमारे के टाइम देवल रहे, लेकिन मैनेजर बगल में नहीं आलक। तो मोठिन एक ठो चिट्ठी है एलसी कर, जे चिट्ठी एखन बीडीओ, एसडीओ के और मिस्टर खालको भाई के भी देवल है, बट ई भी एक ठो इलीगल चिट्ठी लागलक मोके, काली कोनो ट्रेड यूनियन के चिट्ठी देवल न है। तो मैनेजर यहाँ जस्ट अंग्रेज शासन करे के चाहते है। यहाँ गेट में केहू ढुके के भी नहीं पारे, ओकर बिना अनुमति केहू जाके भी नहीं पारे ना। और मोर संगे एक ठो आईएनटीटीसी के जिला प्रेसिडेंट है, हमरे कर एक्स ब्लॉक प्रेसिडेंट है, हमरे कर ब्लॉक प्रेसिडेंट है, लेकिन वो बाइक चलत है, तो का हमरे कर कोनो महत्व न है? एक ठो बा हियाँ 12 दिन से धरना में पड़ल है, ओकर कोनो सुनवाई नहीं होत है। तो मैनेजर का हियाँ कर बाप है के का इस तरह से करो थे? अगर यह करते रहिए मैनेजर का आवे कला दिन में हियाँ बैठे के लिए मुश्किल होगी।